ले भागवान, इब तो राजी सै, ब्याह गया छोरा, सुथरी बहू आगी, इब तन्नै दुखी होण की एकली नै कत्ती जरूरत नी, अपणा आप सारा काम करेगी। कौन? बहू धोरै मैं काम कराऊंगी? मेरे ख्याल में ना दिमाग जा लिया तेरा। दिमाग तो तेरा जा लिया माँ, जब उस पर काम नहीं कराओगे ना, सर पर बैठ जाएगी, खड़े लाग जाएगी करण। पागल हो रहे थम तो बाबू बेटा, हैं? बुढ़ापे में मैं इब आड़ै हाड गोडे तोड़वा लूंगी के बैठ के नै? कि मैं तो अपणा ना, मैं एक काम करूंगी, उसनै तो मूरत सी बणा के राखूंगी। नू कहंगे गांव आळे भी, अक बहू आई तो पुष्पा कै आई, अर राखणी आई तो पुष्पा नै आई। तन्नै तेरे हाड गोडे की फिकर सै, मन्नै मेरे घर की फिकर सै। जै नुए रह गया ना, तो मेरा तो उजड़ लिया बसा कोनी। किसी बात करण लाग रहे हो बाबू बेटा? जै मैं बहू नै बढ़िया तरियां राख लूंगी, तो थारा घर क्यूकर उजड़ जाएगा? या बात मेरे समझ में ना आती। मैं बताऊं क्यूकर उजड़वाओगी? तू उसनै काम करण दे ना, फिर को सालां पाछै तू आड़ै तै पां पसार जाएगी, उसके पाछै फिर सारा काम करेगा कौन? उसनै आदत ना करणा, इसनै पकड़ाएगा। यो बेचारा झाड़ू पोछा करेगा, अपणी नौकरी करेगा, न उजड़ेगा। तुम किसी बात करण लाग रहे हो? कोई तो नू कहा करेगा ना, तू बहू नै ना सारे बढ़िया तरियां राखिए, नू करिए, नू करिए, अर मैं उसनै बढ़िया तरियां राखण की कहूँ तो थारे दोनों का बेरा ना के खाज हो रही सै। ठीक सै माँ, मैं बताऊं तन्नै, एक काम कर ले, तेरी भी राख लेंगे, म्हारी भी राख लेंगे। तू तेरा तेरा काम कर लिए बस, ठीक सै, और सारा काम वा कर लेगी। देख ले, सौ पते की एक बात सै, मैं उस धोरै कुछ भी ना कराऊं, उसनै बस बेड पे बैठाए राखूंगी, ठीक सै। भाई, असल में या कोन्या मानै कती, या शुरू दिन तै इसी है। इसनै कदे ना तो भाई मेरी माँ तै काम करण दिया, तेरी दादी कहती कहती हार जाया करती। अर न्यू भी न्यू कहै, जब मन्नै बड्डे दुखी ना होण दिए, तो मैं छोट्यां नै क्यों दुखी होण दूं? या काम इसनै भी ना करण दे। आप ठीक सै माँ, म्हारी ओड़ के उसनै तू शीशम जड़वा दिए, लेकिन तड़कै नै वा चुटली पाड़ेगी ना तेरी, जब म्हारे तै ना कहिए, या बता दी। मतलब रोळा ना होएगा ना तो थम करा दोगे? कुछ ना कहता, बाळक सै यो भी, यो भी अपणी बुद्धि के हिसाब की कह गया, पर स्याणी तन्नै जाणू तो मैं सूं ना। तू ठीक सै जिसी सै, भगवान की दया तै इसी भागवान बहू हर खानदान में दे। मैं तो धन्य होग्या भाई तन्नै पाके। हैं? ठीक सै, चा चू बणा ले। अच्छा, वो नू बताओ, वो टेंट आळे के रुपये दे दिए थे? मन्नै सबके दे दिए, जाए तन्नै फराम होकर बैठा हूँ तेरे धोरै, ना तो मेरा पंजा नहीं टिक्या करता, तन्नै जाण सै। आदमी सिर का बोझ पायां पै सोई ल्याया करै, अर कर्जा बाळकां पै भार्या होया करै। ले हर बैग ठा ले है, तीसरे दिन का काम हो गया बता। अब तो हांडी जा सै, आज कंपनी का काम तो उड़ै जाणा है, आज उड़ै, मैं पड़ी रहूं अड़ै एकली। क्यों बड़बड़ करण लाग रही है? समझा भी कर के मैं। के समझूं थारी? हर बार का एक बहाना, समझा भी कर। मैं तो समझ समझ के छिक ली। अरे पहले तो छोरी थी घरां, नणद भाभी आराम तै रह जाया करती घरां। अरे इब तो मैं एकली हूँ, क्यूकर रहूंगी? और दिन क्यूकर कटेगा? अर रात नै तो मन्नै भी डर लागै एकली नै ओड़ घर में। घूमण कोन जांदा, काम करण जाऊं। तन्नै के टांगी हांडूं हां ख्वाब है। अच्छा, इब तो काम सर जावै है, छुट्टी हो जब भी घुमाण ना ले जाता, कद्दे भी इस घर में रोक के इसी बांध दी जणू कैदी। छुट्टी मन्नै रोज मिलै है, एक संडे की छुट्टी मिलै है, उसमें मैं रेस्ट करूँ, तन्नै घुमा के ल्याऊं। तो काम में सब किमे के, लुगाई किमे कोन्या के? फिर क्यों ब्याह करवाया था? अपणा कंपनी में जांदा रह के घर आराम तै रहंदा, टाल कर देंदा प्रथा करवाण की। अरे कोनी था मैं ब्याह करा के राजी, या मजबूरी है ब्याह कराणा भी। अर तेरे खातर भाज्या हांडूं जो कमाणा पड़ रहा है, ना क्या जरूरत थी मन्नै कमाण की। मेरे खातर कमावै? यार सुसरा मन्नै दिखता क्यों कोन्या वो? तन्नै कड़ै दिखता था, उड़ाण ला रही रे, ये लत्ते ले आण ला रही, मेकअप पाउडर ले आण ला रही। बस। घर का खर्चा। कोई बात किते तै शुरू हो जाओ, आके मेरे सिंगरणे पे खत्म हो जाए है, भगवान जाणे। एक लुगाई बळ में नहीं आ रही इस आदमी के, दो चार हों तो गोली खा के मर आयो। झूठ सै कोई, साची कहूँ। कर दी तैयारी इबे, इब ट्रेन ना लिकड़ती। सवेरे 4 बजे कुकाण लग गया था, उठ ले, खाण पीण का बणा दे, पैकिंग कर दे। पकड़ा दे, चल। टिफिन और पकड़ा दे। तेरा सही है, सिंगर ले है, सज ले है, कमरा नै कर ले है ठीक, अर पड़ी रहवै है अपणा, है ना? और किमे काम कोनी? क्यों, के बात? सुथरी ना लगती फिर मैं? बात सुथरी की ना है, बात गुणां की है। जब घर का काम करे, नई नई बहू किमे नया नया बणावै, माँ बाबू भी राजी होवै। थमनै बेरा है ना, मैं भी इस घर में नई नई हूँ, अर मन्नै के बेरा किसनै के पसंद है, के नहीं, कितना मीठा खावैं, कितना फीका खावैं। वाए बात सै अर किमे बणा के धर दूंगी, फिर कमी काढेंगे। तो इसतै बढ़िया नू है ना कि मैं आराम तै बैठी रहूं। कोई कमी ना काढे। अर वो बात कह्या करै ना, बादाम खाण तै अक्कल ना आया करै, ठोकर खाण तै आया करै। जै किमे भूंडा सुंडा बणा भी देगी, तो माँ रही, तन्नै बता देगी दाऊ बणाणा। मन्नै बेरा है, चार पांच सासू कट्ठी हो जाए ना, तो बहू आके चुगली करया करै, मेरी बहू नै नू कर दिया, मेरी बहू नै उड़ै गलती कर दी, नू बणाओ थी अर नू बणा दिया। तो मैं ना चाहती कि मेरा नाम खराब हो। ओ बेबुद्धि की लुगाई, अरे मेरी माँ उन माया में तो ना है, सारा दिन तो वो बेटी बेटी करती कोनी छिकदी, अर तू न्यू सोचे उसके बारे में। ओहो, थमने के बेरा सासू किसी होया करे किसी नहीं। थामने तो वाए बात सै, अपनी माँ की बुराई कौन करे? सारी तेरे बरगी होया करे, जिनकी सासू सर फोड़या करे, जो काम ना करे, आगे जाके दुख ए पाओगी। अरे मेरी माँ छो में आओगी। दुख क्यों पाऊंगी? मैगी बनानी आन लाग रही, और चाय बना लूं, कॉफी बना लूं, बस हो जाए गुजारा। सही है, इनमें चाल क्या काम? अरे तड़के नै बालक भी होंगे, उनकी मैगी खुआओगी के? तेरे बरगे कंजर ए होंगे फिर वो। देखो, सौ बातां की एक बात सै, माँ बाबू हैं, ये हैं पुराने ख्यालात के, इनकी मेरी बात कदी मैच ए ना खांदी। धोरे कभी लिकड़ूं ना तो इसी सी बात करेंगे जणू के ना सिर के ऊपर का पहाड़ जाएंगे। मेरी बात सुन ले और समझ ले, ठीक है? घर ना बहू आ रही है, खाण पीण का बणा, दाऊ काम कर, सब ना अच्छी लागेगी। पांच जणे बाहर के भी कहेंगे, अक भाई इनका बढ़िया बहू आई सै, तड़के नै आड़े कोतक बाजेंगे ना, सब अपनी बेइज्जती सै। तो एक बात बताओ ना, मैं पहले उड़े मेरे माँ के घर भी काम करया करती, और फिर मैं आड़े आगी, फिर मैं आड़े भी काम करूँ, तो फिर मैं सुख की जिंदगी कद जीऊंगी? सुख की जिंदगी या माणस जिया करे अपना बचपन में, जब स्याणा हो जाए ना, जब उसने न्यूए दुख उठाणे पड़या करे। तो मतलब के चाहो हो? ब्याह मैं न्यूए करया है के, कि मैं दुख देखूं? अरे बात या ना है, तन्ने कौन फांसी कौन तोड़दा तेरे, लेकिन काम तो करणा पड़ेगा, बहू की ढाल रहणा पड़ेगा। तो बहू की ढाल रहूं हूँ, छोरी ढाल कोनी रहंदी कि आज जींस टॉप पहर के न आंगण में खड़ी हुई गली में चल गई। नू तो कोनी, अपना कमरा का माए बैठी रहूं, नहा लियो, धो लियो, कमरा का काम कर लियो, एलसीडी चला लूं और देख लियो, अपना टाइम पास करण लाग रही हूँ मैं तो। देख, मेरा पारा हाई ना करवावा, तेरे ते समझाण लाग रहा हूँ प्यार ते, तो तू समझ जा। खामखा मार पिटाई हो जाएगी, फिर तो रुसदी हांडेगी, मन्ने बेरा है। तावली अपने घर आला ने बुलाओगी फिर। कह तो दी ना कि मैं बना लिया, के बनाऊं? एक जना तो नू कह पनीर बना ले, एक नू कह हलवा बना दिए, हलवा। के बात, मैं होटल में लाग रही थी जो सब किमे बनाना आओगा? के बनाऊं? मन्ने तो नू भी ना बेरा कौन सा डब्बा में के सै। एक काम करूं, भाभी ते बात करूं, भाभी ते पूछूं। मेरा फोन, उनकी डिमांड समझ में ना आ रही, कदे किमे, कदे किमे, कदे किमे, खा ली फरमाइशां ने। हेलो। हेलो भाभी। हाँ जीजी, ठीक हो? ना भाभी, मैं तो कोनी ठीक। के बात, आसंग कोन्या के? आजकल बुखार चाल भी रही है, टेम ते टेस्ट करवा लिए। भाभी, बीमार कोनी हो रही मैं, पर आड़े रह गई ना, सच्ची बीमार हो जाऊंगी। अक ओ दिन मैं हॉस्पिटल में एडमिट करानी पड़ जाऊंगी। क्यों मनीषा, किस नू क्यां ते बोली, दुखी राखेंगे तने? भाभी, घर में जब चार आदमी है ना, तो चारां की अलग अलग फरमाइश है। कोई पनीर मांगे, कोई हलवा मांगे, कोई पूरी मांगे, कोई किमे, कोई किमे। के बात? तू कह देती ना, नू कह मन्ने काम कोन्या करोड़ा अर मन्ने कोन्या बनानी आती ये चीज। भाभी, मन्ने सारी बात कह के देख ली, ये तो नू कह, म्हारे तो चा चढ़ रहा था, बहू आओगी, नए नए पकवान बना के खाओगी, कदे किमे, कदे किमे। नू कह बहू चाहिए थी, कुक चाहिए थी तमने। मैं तो कहूँ हूँ, के बात, मैं के होटल में लाग रही थी जो कि सब किमे बनाना आंदा होगा मन्ने? मेरी बात सुन, इनकी घणी भड़क लेने की तो जरूरत है कोन्या, ठीक है? चाहे किसे की किमे फरमाइश हो, तू अपना आराम ते देख्या कर, रसोई में गर्मी बनेगी। के आज के बनवाया है? पनीर की कह है, नू कह पनीर बना दे। हाँ, बना दे पनीर, पहलवानी में उतरेंगे, दाल छोंक दे, ठीक है, लासी होगी, खा लेंगे टूक। हाँ भाभी, कदे रोले करेंगे तो? रोले क्यों करेंगे? क्यां तै बेच राखी हमने, रोले करेंगे, मर गया हम। ठीक सै भाभी। नू कह बनाना आया, वो बना दिया, खा लो चुपचाप है। और जे घणी एंटन करे ना, तो एक काम करिए, देख, छो में तो बोलिए ना, आराम ते सी कह दिए जो एंटन करे, नू कह अपना बना लियो और खा लियो। ठीक सै भाभी, मैं या बात कह दूंगी और बना दूंगी दाल। और मैंने इन तै कही थी, मैं कहा, मन्ने तो मैगी मैगी बनानी आवे है। नू और बोले, के बात, मैगी की जिंदगी काट लेगी के? सारी उम्र या खा के गुजारा कर लेगी? पड़न दे, दो कान जब्बे दिए सासरा आले के, एक में सुन, दूसरे में काढ दे, अपने मन में वो कर। देख ले भाभी, इब भी रुक्का मारण लाग रहे, बन गया के? इतनी बार में के बन जाएगा? ए, मन्ने तो अच्छे लाग्या करते ये पहले तो, ये बेरा नी किसे लिकड़े आए। आऊं हूँ। अच्छा। ठीक सै भाभी, बाद में करूँ मैं। हाँ, ठीक। छाती फूक दी इनने। मेरा डग डग करता हांडे जागा। ये घेर में इतना गितवा अड़ंगा पड़या सै। ले चा बना दे, घास गेला खेल ली हो तो थोड़ी ही ले, ले बना दूंगी चा। के बावली तो ना होगी तू? ना तने शर्म आवे है? कड़ा डग डग करता है, तासां पे बैठा रह तू। अरे यो देख कितना अड़ंगा खिंडा पड़ा है, ये लाकड़ी काट दे तू, थोड़ी बहुत सूख जा, हैं? टाइम पे ईंधन काम आ जा। सूख जाएंगी लाकड़ी, काट दूंगा, और फिर सूखे पाछे तन्ने बाल दूं मैं। मन्ने क्यों बाले, तू बळ जाइए, तेरी चालती हो तो। फिर क्यां तै तड़के सांझ मेरे पाछे लागी रहा करे तू? पीछे लाग रही, तन्ने शर्म नहीं आती के, हैं? बहू घर नै आ री है, थोड़ा शर्मा ले। अरे तो जब बहू घर म्ह आ री है ना, जाए तै शर्मांता मैं घर नै कोन्या डटता, पर तू मन्ने बाहर भी कोन्या बसण देती। जब बाहर बैठ के उन तासां ने भीतर में दे रहा है, यो इसमें घेर में देख ले ना, कितना डंगा खिंडा पड़ा है, इन्हें नहीं संगवा ले, हैं? उड़ै बैठ कर टाइम पास करे जा तू। इसने के संगवा लूं? यो तो फेर इतना है, सांझ नै आके देखे फेर उतना है, साफ करके तड़के आके देखे फेर उतना है। अब हम थोड़े पत्ते उड़ै हैं के, मैं इनकी गेल्यां लाग्या रहूं के खिलाड़ी करता? खिलाड़ी करण की बात ना होती, ये लाकड़ी देखी, इन्हें तुड़वा नहीं सकता है, मैं एकली लागी रहूं के? तू भी थोड़ा बहुत हाथ बटा लिया कर। तो तू भी छोड़ दे, तू भी खेल आ मेरी गेल्यां ताश, तन्ने ना। घणा ना मजाक में लिया कर बातां ने, ठीक? इब तू बूढ़ा हो रहा सै। तू जवान रह रही है, 16 साल की सै के तू? मन्ने कही है, हैं? हाँ। मन्ने कही है कि मैं बूढ़ी हो रही सूं? तो फिर मेरे ऊपर ये ताने ना मारा कर बूढ़ा होण के। सब ने दिखे धोले आ रे, वो ना आ रे। फिर पहले तो तन्ने मैं अच्छा इतना लाग्या करता, मेरे तै न्यारा कुछ ना दिख्या करता। वो टाइम टाइम की बात है, ठीक है? ये बकवाद ना करे। टाइम टाइम की के बात है, इसे टाइम कहा करती तू, 5:15 बजे। डट जा, डट जा धरती पे। हाँ। ठीक, अर या चाह की घूंट पीणी है ना, तो आड़े पा जाइए, कदे नू सोचे ना कि डोली ठा के ना खेत में आओगी पाछे पाछे। तो आ जाएगी, तेरे कौन सा गट्टे घिस जाएंगे? तन्ने कहा करता जब शुरू शुरू में आराम कर लिया कर, जब तो ना मैं आराम ना करूं, काम करूंगी, बहू ने दुखी कोन्या करूं, इब वा ना करती तो तन्ने करना पड़ रहा है, इब रोवे है, झींके सै इब तू। बहुत दिक्कत कोन्या मन्ने कती भी, इब चाह की घूंट पीवेगा ना तो उसे के हाथ की पीवेगा। मेरा कहने का मतलब यो है, तू मन्ने ठाली बैठा नहीं सुहांता, इतने मैं आऊं ना चाह लेके ना, इतने लाकड़ियां तोड़े पा जाइए। जागी। ऐसा कहना ना, चला जाइए। तो जागी जब तो लागूं भाई लाकड़ियां के। जागी। भाई बहुत भुंडा चाला भाई, या तो एकली ऐसी है, चलो सारी दुनिया ने एकली आप चला रही हो। एक दो घूंट चा की कह दी, तमतमागी देख, इसने तो जणू यो घास ठा के गेर दिया हो ना, न्यून ते न्यून। हाँ भाभी, बस ठीक ही है। कोई ना, भाई ने कह दियो, आ जाएंगे। हाँ, कोई ना, आप भी आ जाइयो। ठीक सै भाभी। एक बार धरिए फोन ने। बाद में करूँ भाभी, बात भी ना करण दिया सुख तै। हाँ माँ। मैं न्यू कहूँ थी बेटी, ये फोन पर तो तू पाछे बात कर ले। देखिए, घर का सारा काम नू का नू खिंड्या पड़्या है, पहले ये घर के काम ने कर ले, और फोन पर तो ठाली टाइम में बतलाया करे। तो माँ, मैं किसी और तै ना बतलांदी, मेरे घर तै फोन आया था। अर भाभी बात करे थी। बेटी, मैं नाटती कोन्या, तू भाभी तै बात मतना करे, ठीक? मेरे तो कहने का मतलब यो है, पहले घर का काम बस रहने दे माँ, मन्ने बेरा है, मैं इस घर में बहू हूँ, नौकरानी कोनी, 24 घंटे काम लागी रहूंगी। इधर इतनी दिक्कत है तो खुद कर लिया कर काम। बेटी, घणा तो मैं ही करूँ, तू तो थोड़ा ही काम करे है। या तू हाँ, तो मन्ने आदत ना है काम करने की, ना मैंने गैली करया और ना मैं आगे करूँ। देख, पीहर में कोई काम ना करया करे, हमने भी बेरा है, हमने भी इसा ही करया था, लेकिन सासरे में तो अपना काम करना ही पड़ा है बेटा। मेरे भाई भाभी ने कही थी थारे तै कि मन्ने किमे काम ना आंदा, हल्का फुल्का हो वो मैं कर ल्यूँ हूँ। फिर उनने नू तो कही थी ना गैल, अक इन्ने सिखा दियो, जो जो बताया जाएगा करे जाएगी। ये मैं तेरे तै बताऊं तो वे भी ना करती। 15 दिन सारे होए ब्याह ने, अर इबे पहले काम भी करना सीख ल्यूँ। बेटी, 15 दिन में के 2 दिन में बहू सारे काम सीख जा है। जब उसने, भाई तो एक काम कर देना था मी, बहू क्यां तै लेके आए हो, नौकरानी लिया और 24 घंटे तेरे आगे पीछे काम करी जा रहे। तू किसी बात करण लाग रही है आज? मैं जिसा सोचूं थी तू उसी तै कोन्या लिकड़ी। तू तो नू सोचा करदी कि रोटी बनाऊं और तोड़ तोड़ तेरे मुंह में घालूं के ले माँ रोटी खा ले, मेरे तै ना होई चोचले। बेटी, बता हाथ पां मेरे चाले हैं, मैं बना भी सकूं हूँ और मैं खा भी सकूं हूँ। तो खा ले बना के ना, किसने सुनाने लाग रही है? दुनिया नू दिखाना चाहवे ना कि मेरी बहू देखो भाई काम कोनी करती और मैं इसने कास करन लाग रही, सुनान लाग रही, सारा काम मैं करूं, बेचारी बूढ़ी जो होगी, है ना? मैं तो इसी बात कोई भी ना सोचती, तू तो अपनी अपनी कहानी बनान लाग रही सै, हैं? घर के काम सै, अरे वो ही बात है, मैं कदे ठाली ना बैठी रही, हैं? मन्ने तो आगे तो आगे तेरे आगे करण की सोची है काम। तो माँ, ये तू खुदे बतान लाग रही है कि तू कदे ठाली ना बैठी, तो मेरे आए पाछे के बिजली पड़गी जो तूने सारे काम मेरे ऊपर छोड़ दिए कि हाँ, या आ गई, या आपे आप कर लेगी। तू किसी आप आप कहानी बनान लाग रही है? मैंने तो या बात भी कदे ना सोची तू सारा काम करेगी, बल्कि मैं तै नू सोचा करूँ, मैं तेरे ते बाबू ने भी नू कहा करूँ, अक आगे आगे मैं सारा काम कर लूंगी, बहू ने मैं इतना काम करण की ना कहूँ। ओ मखा रहण दे, सीधी छिपकली, मन्ने तेरी सारी कहानी का बेरा है कि तड़े तड़े कान भरी जा बुड्ढे के, बैठी बैठी बुड्ढे ने सिखाई जा कि काम कोनी करे, नू कोनी करे। ए, मैं तो बस इतनी सी बात कहण आई थी, चाह बना दे है तू, और मैं ले जाऊं, तेरा बाबू बाट देखा था। इतना में तने मेरे गेल माथा मारया है, कास करी, दो घूंट चा बना के ले कोन जार, पर नहीं, खसिया तो मेरे गेल ही है ना कि या क्यूकर बैठ जा दो घड़ी। इब देख मेरा फोन आ गया है, और बीच में बोलिए मत ना। चा पीणी है ना, अपणा बणा ले अर ले जा। हेलो, हाँ भाभी। किसी बात कर रही है या? ये फोन तो ठाली टाइम के होया करे, अर मैं के के काम करूंगी? तड़के उठते डांगरां करो, हैं, इब उती चाह बणा के ले जाऊंगी, अर फिर नू कह देगा खेत में चाल। मेरी जान मरण में आ री सै। हितेश। भाई, के काम लाग रहा भाई? गया नहीं आज तू अपणा काम धाम? ना, छुट्टी थी बाबू, डांगरां चून चान मिला। बता, के हो गया? भाई, डांगरां की तो तम सारी सारी ख्यास राख लो हो भाई। तेरी माँ के बारे में, म्हारे बारे में के सोच लिया कर रे? के बात होगी? भाई, मन्ने नी बेरा तन्ने जाण सै के नहीं जाण सै, पर लेकिन मैं तन्ने बता दूं हिंदी में, भाई, काल की आई ओड़ है वो, अर या किमे कहे तेरी माँ ने, मन्ने अच्छा नहीं लगता है। बेरा था बाबू इन बातां का तो, माँ ने सर पर जो चढ़ा राखी है। भाई, चाहे किमे भी हो, अगली ने अपणी ओड़ तै सही करया था, इसने के गलती करी थी? बालकां तै बड्डे लाड करया करे। अर फिर ये बात है, मैं कहन तै अच्छा कोन्या लागूंगा, बेइज्जती की कार बनेगी। सुसरा बोल्या बहू तै, बहू बोली उल्टी सुसरे तै, ये बात मन्ने नहीं चाहिए। तो बाबू, समझा तो दूंगा मैं, लेकिन वा बात है, तड़के नै वा के मानना है। हाँ, वा के बेरा मानने ना मानने। ठीक सै भाई, तन्ने तो पहले हथियार गेर दिए, तू ना करे कुछ। हथियार तो गेरूंगा बाबू, जब पहली का बेरा है, माँ ने उसके कितने लाड लड़ा राखे हैं, इब के मानना है वा, कहे भी ना मानना है। भाई, तेरी माँ भी कदे इस खानदान की बहू बन के आई थी, उसने कदे अपनी मर्यादा कोन्या लांघी। अर तू भाई, तन्ने उससे समझाणा चाहिए, मेरे आगे ये बोल वचन सुणावण का कोई फायदा कोन्या सै। ठीक सै बाबू, समझा दूंगा, ना घणी टेंशन लो, करांगे किमे ना किमे तो, नू के काम चाल है। नू काम नहीं चाल्या करता भाई। अरे तेरी माँ अर मैं, म्हारे दोनों के बीच में लाख हो जाए खटपट, पर लेकिन वा कह दे तो मैं सुन लूँ हूँ। अर जिस दिन मैं दाब मारूँ उसके ऊपर, उस दिन वा बोल बाली बैठ जाए कती। उन्ने न्यू बेरा है, अक मर्द माणस सै ठीक कहता होगा। तू भी मर्द माणस है, मेरे तो पाछे ही घर का। मैं तो समझू हूँ बाबू, उसमें तो बालक बुद्धि सै। अर मैं नाटू था तमने, इब्बे ब्याह ना करो मेरा, ना जब तो हाय बहू, हाय बहू। तो भाई, हम तो अपनी जिम्मेदारी ने पूरी कराएंगे भाई। हमने के बेरा कौन बालक किसा आ जाया करे सै, हमने तो अपनी ओड़ तै अच्छा करया था भाई, हमने उलाहना देवण लाग रहा तू। गलती अपनी अर गेरे म्हारे ऊपर पे, धमकाया करे उसने, खुरकाया करे। बेरा है बाबू, गलती किसने कर राखी, किसने ना। ठीक सै भाई, कोई बात ना, तू भी कह ले। जितने सारे लोग तै भाई बनवारी हारे अपनी कोख तै, समझाओगा तो ठीक सै ना, हमने न्यारा कर दूंगा भाई। कती जी लिकड़न नै हो रहा है। जी तो तेरा मैं काट दूंगा। तेरे घरक्यां ने ये संस्कार दे के भेजी है के अब थोड़ा काम की दाब पड़ दिए, बांध के सरने पड़ जिया। मन्ने के कर दिया? पर थारी माँ तै तो बूझ लियो, के करया के नहीं। बूझ राखी माँ तै। इतनी बेइज्जती करी आज मेरी, दुनिया छत पर चढ़ चढ़ देखा थी, मेरी इज्जत कोनी के। रास्ते मन्ने तो किसा माहौल कदे देख्या ही कोनी, ना किसे ने ऊंची आवाज में बात करी। तेरी इज्जत तन्ने दिखगी, हैं? उस बूढ़ी लुगाई की तन्ने इज्जत कोनी दिखी? कै साल होए तन्ने आई ने? 2 महीने होए हैं तेरे, इब्बे तै फापट रचाने शुरू कर दिए। मन्ने किमे ना करया, अर मेरी कोई गलती भी ना थी, मैं तो आराम तै दो घड़ी बैठी ही थी, अर इतने में थारी माँ आई, बिना काम ने सिर पर चढ़ गई। मेरी माँ का के सिर फिरे है, जो बिना बात ने तेरे ते सुनावगी? तन्ने कुछ ना कुछ करया होगा। ना शाणा, थारी माँ का दिमाग कोनी फिर रहा, दिमाग तो मेरा फिर रहा है। जब मैं तेरी माँ का आगे बोली, क्यों मैं पढ़ लिख कोनी रही, मैं तो पागल हूँ। क्यां बात का ज्ञान थोड़ी ना मन्ने कि के बात किस तै के कहनी चाहिए। अरे मैं नू कोनी कहंदा अक तू अनपढ़ सै, लेकिन घर ना बड्डे माणसां की इज्जत करण का तो फर्ज सै न तेरा। मैं मेरा फर्ज अच्छे तरीके निभाण लाग रही हूँ, पर आज शाणा मैं उस दिन नै रोऊं जिस दिन मैं इस घर में बहू बन के आई थी। मन्ने नू सोची थी कि मेरा हिसाब बटेऊ होगा, हाँ, मेरा स्टैंड लेगा हर एक बात में, पर मन्ने नू ना बेरा था कि मेरी इतनी खराब माटी होगी। अपने माँ बाप का नहीं बोलेगा वो। अरे मैं तेरे गैल सूं, लेकिन उनकी भी तो सुननी पड़े है यार। बीच बिचाला फंस जा मर्द माणस है, तन्ने के बेरा, तेरी कह दूं तो माँ भूंडा मुंह करे, माँ की कह दूं तो तू रूसण लाग रही है। तो तुम नू बताओ, सारी उम्र के थारे माँ बाबू बैठे रहेंगे? जिंदगी लिए आपां ने काटनी होगी, तो मेरी बात सुना करो थामी। अरे तो जब मैं कहूँ हूँ, घणे दिन के ना है, थोड़ी इनकी सेवा पानी कर दे, राजी हो जाएंगे, अपना साथ जाओ जाओ सुख में। ठीक सै बहना, मन्ने गोली ली, मन्ने को बार आराम कर लेने दो, मेरे सिर की नस पाटन लाग रही है। ठीक सै, आगे थोड़ा ध्यान दिए, जब माँ थोड़ी गर्म होवे, तू नीचे खैंच जाया कर। तो या बात थारी माँ ने भी समझा दो तमी। अरे तो समझा दूंगा यार, टेंशन ना ले। ले आऊं के मैं गोली दवाई? ना, ले रखी मैंने दवाई। माँ, माए। पूनम। ठीक सै बेटी तू? मैं तो ठीक सूं माँ, तन्ने तेरा यो के हाल बना रख्या है? हाल बना रख्या है बस, तबीयत कोना ठीक मेरी। माँ, मन्ने नू बता, के बात होगी थी? भाभी घर छोड़ के क्यों चली गई? के बताऊं तन्ने, जिसी नीम बरगी बात सै पूनम। जब मन्ने वा कदे सूती भी ठाई हो, उन्ने बिस्तरा में मैं चा दिया करती, कदे कोई काम की नहीं कही मन्ने। हाँ ले, मैं थक जाती, जब उसने एक आधी बै नू कह देती, अक बेटी झाड़ू काढ़ ले या डांगरा कर ले, ना तो सारा मैं आप करया करती गोबर कूड़े का। बेरा ना फिर भी उसके के बात इसी लागी भीतर में, इतनी उल्टी बोलण लागी, इतनी बोलण लागी वा तो। अच्छा, अच्छा, ठीक सै माँ, तू रोवे ना, पहले शांत हो जा। नू बता, वा इस ब्याह तै खुश ना थी के? मैं के बताऊं, खुश थी कि ना खुश थी। जो उसके हालात देखे ना, जो उसने बोल बोले हैं मेरे ती, उस तै तो नू लागै था कदे वा इस ब्याह तै खुश ना हो। मन्ने हितेश तै भी कही, हितेश तो उसने समझाण भी गया, पर उसकी माने जब ना, ठा के झोला और अपने घर नै हो ली। माँ, मेरा तो किमे समझ में ना आ रहा, भाभी नू करण क्यों लाग रही है, चाहवे के है? उसके भीतरले की मैं क्यूकर जाणू, वा के चाहवे है? वा तो सीधे नू बोले, मन्ने तू अच्छी ना लागती, मन्ने यो घर ना फिर नू मैं घर तै निकल जाऊं के? अरे जब उसने कोई सुत्ते ने ठावे ना, काम की कोई कहवे ना, फिर किस बात का दुख है उसने? इस बात वा जाणे के दुख सै के ना दुख है, मैं के बताऊं? माँ, फिर तो तन्ने तान्या भाभी तै बात करनी चाहिए थी। तन्ने उससे बात करी? भाभी भी तो उसे गांव की है, के बेरा वा समझावे तो फर्क पड़े उसके किमे। देख, या तो मेरे दिमाग में आई ए कोन्या अक मैं उससे बात कर लूं। तो माँ, तो एक काम कर, तू उसने फोन करके आड़े बुला ले। आड़े के बुला लूं? मैं नू सोचूं, मैं ही मिल आऊं जाकर ना उससे। माँ, तेरी आसंग सै? इस काम ते तो आसंग बनानी पड़ेगी, ना भी होगी ते। अपना घर का तो अपना सुधार करना ही है, तो मैं चली जाऊंगी, के हो जाएगा? माँ, कर ले बात। भाभी ने इसी बेइज्जती करवाई है ना, तन्ने बेरा सासरा में झूठ बोल के आ रही हूँ मैं, अक मेरी माँ की आसंग ना थी। जे किसी ने सच्चाई बता देती ना, के इज्जत रह जाती मेरी। मैं सारी समझू हूँ, पर समाधान तो किमे ना किमे काढ़ना पड़ेगा। ठीक सै, मैं तान्या तै मिल लूंगी, वा किमे राह घाट काढ़ेगी। हाँ माँ, देख दिखा समझा कर, जे समझ जा तो भाई का घर खराब होते ना देख्या जा नू। ठीक सै। मैं चाय बना के लाऊं, थम आराम करो। सारा काम हो गया। ले, चाची कानी जाऊं एक बार। तान्या। ए, काकी राम राम। ठीक सै? खुश रहो। मैं तेरे धोरै एक काम आई हूँ। न्यू बता, दुखी क्यां तै हो रही है? बात तो इसी हो रही है घर में कि बस बर्दाश्त तै बाहर है, ज्यां खातर तेरे धोरै आई सूं। अच्छा बता काकी, के बात है? तू म्हारा बहू सै मनीषा, उसे के घर धोरे की सै। हाँ। तो मैं तेरे तै एक काम आई हूँ। वा रूस रास के अपने घर नै चली गई। और या बात हमने तो अच्छी नहीं लाग रही। हमने कुछ भी ना कही, कुछ भी। फिर भी बेरा ना क्यों घर छोड़कर चली गई। तू एक बात बता, घर में बहू आ जाया करे, के छोटा मोटा काम ना कर सकती वा? क्यों ना काकी, दाऊ काम कर सके है, और उसे का घर सै। बेरा नहीं, उसने तो अपना घर मान्या ही कोना मेरे ख्याल तै। तो सारा काम मैं करूँ हूँ, थोड़ा बहुत ही बालक तो बता देते कि इसमें गलत होगी उसमें। ना, या तो कोई बात ए कोन्या। अच्छी शिक्षा माननी चाहिए कि हाँ, हमने किमे काम सीखण ने मिल रहा है। बड़ी बता रही है तो सही है, बता रही है। पर वा तो मेरी इन बातां ने गलत लेगी। नू कहे, तू काम बताओगी, अपने आप क्यों ना कर ले तू बूढ़ी? इसी इसी बात बोली है, धरी जा ना, ठाई जा ना। तू ही बता मैं के करूँ? फिर भी मैं उसकी गलती ना बताती, मैं अपनी ये गलती मान लूंगी, पर तू कुछ भी करके उसके घर क्यां तै बात कर ले ना। कोई बात कोना काकी, म्हारे तो कुणबे में पड़े हैं, मैं तो कर लूंगी बात। पर नू बता, तन्ने फोन क्यों ना करा? तू क्यों ना कर लेती बात फोन करके? किसी बात करे तान्या, तन्ने के लागे, मन्ने बात ना करी होगी, पर उसकी भाभी फोन ना ठाती। जी ते घणा ही करे है मनीषा ते एक बार बात कर लूं, भाई मेरी गलती है तो मैं उस गलती की माफी मांग लूंगी, पर इस घर में उल्टी आ जाएगी। काकी, कत्ती टेंशन ना लेवे, कोई बात कोनी, मैं मेरी माँ तै बात करूंगी, मेरी माँ की भाभी धोरै जाकै बात करके आऊंगी। ठीक सै? ठीक सै, मन्नै तेरे तै उम्मीद है, म्हारे घर नै बसवा दे तू। मैं पूरी कोशिश करूंगी। न्यू कर, बैठ, मैं चाय बना के लेके आऊँ। ना, ना, छोरी आ रही है घर नै, अर वा भी अपणे घर नै तन्नै बेरा है, बहाने मार के आ रही है। अर तन्नै नू बेरा, म्हारे घर परिवार के सुई जितना भी खुड़का कोना होता म्हारे घर में। अरे कितनी बड्डी बात होगी, शर्म आवे है। सही कहवै है काकी। तू न्यू करिए, इब तू यो काम करवा दे अर मैं जाऊँ हूँ घर नै, ठीक सै? ठीक सै। बता, कितना भला परिवार सै। किसी किसी आ जा सै। करूंगी ना माँ तै बात, बड़ा काम करके यो। ओ भाई, तेरी माँ गई थी घर नै। बहू के बारे में बातचीत करे थी तो मन्नै करी उठ बात। उसका भाई तो और बोल्या, मसां मन्नै किमे बेरा ए कोन्या। बेरा कोनी ताऊ के चाल रहा के नहीं है, किसे नै बेरा ए तो कोनी। खामखा राड़ बढ़ण लाग रही है। माँ भाई घर का मोड़ थी तू सै, तन्नै तो किमे बेरा होणा चाहिए। जिद बताई न्यू बोल्या, मसां मेरा किमे वो कोनी, वो दोनों नणद भावज सैं, वो कर रही सैं आपस में। ठीक है, चिंता मन्या करे, मन्नै कह दी उसतै, माँ भाई छुट्टी लेके जा अर समझा उसनै। तो ताऊ, एक काम कर लो तम। हाँ। मेरे बाबू नै ले जाओ अर तम इनका गाम में जा आओ। गाम में के करांगे? वो न्यू बोल्या कि मैं भेज दूंगा, वो तड़के की परसों छुट्टी लेके आ जाएगा और करके घर नै बात और भेजेगा उसनै। ताऊ, नू भेज्या से के काम चालेगा? थमनै खुद नै जाणा पड़ेगा। बड्डा आदमी की घणी दाब होया करे, अर जै थम खुद जाके समझा के आओगे ना, घणा ही फर्क पड़ेगा। बेटा, चिंता मन्या करो, वो छोरा बहुत लायक सै, अर उसनै पूरा वो कही सै, मौसा तू चिंता मन्या करे, एक दो दिन में मैं घर नै जाण देण छोरी नै भेज दूंगा समझा के, वा दोबारा ऐसा काम कदे ना करेगी। ठीक सै ताऊ, बात जितनी दब के सुलझ जाए ना, उस बरगा फायदा ना होंदा, नहीं तो नुकसान अपणा है, बेइज्जती भी अपणी है। भाई नुए करके मैं कहूँ सूं, जिद छोरे तै बात करी थी, उठ जावांगे तड़के सौ सवाल वो पूछेंगे, उनके गांव वाले भी, के जवाब देंगे उनके? ठीक बात। इतना अदब में हो जाएगा ना काम, वो है घणा बढ़िया। और बहुत लायक छोरा हो, समझा के भेजेगा उसनै सुथरी ढाल, चिंता मन्या करो, ठीक सै? ठीक सै तो। हाँ, ठीक सै भाई, मैं भी चालूँ हूँ, हाँ? ठीक है।